पिपरी बिन कासिम स्टेशन ते वञी रहिया आहियूं। बरसाति त बीजी वई आहे, नथो अचे मींहुं, पर हुनजो पाणी जेको घिटियुनि में बीठो आहे, हीउ ॾिसो। ॿार पाचा मथे करे वञनि था, लंघी रहिया आहिनि। दोस्त मुंहिंजो आसिफ मीर बुटो साइड वरिती थो वञे, मां बि साइड वठां। हाणे जिथे पाणी हुयो हुते अंदरि आयासीं, हाणे थोरो रस्तो मिलियो आहे, निकिरी करे स्टेशन बिन कासिम तरफ़ वञी रहिया आहियूं। पाणी घिटियुनि में विच में बीठो आहे, इन लाइ हीअ साइड वरिती आहे। हीअ घिटी आहे जेकी असांखे बिन कासिम स्टेशन ॾियां वठी वेंदी। दोस्तों, बरसाति जो मज़ो वठंदे, उनखे इंजॉय कंदे असां आहिस्ते आहिस्ते निकिरी आया आहियूं बिन कासिम स्टेशन ते। हिते सुकून आहे, पर रोड रस्ता न आहिनि। हीअ ॾिसो, बगल टुटल। असां पाणीअ मां विचां थींदा थींदे ऐं हींअर पहुता आहियूं बिन कासिम स्टेशन। ही बिन कासिम स्टेशन, हिन जो एरियो ही बिन कासिम। मूंसां गॾु आसिफ अली भुट्टो, आसिफ मीर भुट्टो। ऐं हीउ जेको मुसाफ़िर खानो आहे उहो तव्हांखे ॾेखारियो, बिन कासिम स्टेशन पिपरीअ वारी। माण्हू सुता पिया आहिनि। हीउ टिकट घर आहे, बुकिंग ऑफिस बिन कासिम स्टेशन जी। ट्रेन जा आवाज़ ॿुधण में ईंदा। स्टेशन बिन कासिम ते बरसाति हिकु थी रहियो आहे मंझंदि जो। माल गाॾियूं बीठियूं आहिनि। माल जेको कैंटीनर ऐं सिग्नल हिन पासे ॾांहुं बि ॻाढ़ो आहे, हुन पासे ॾांहुं बि ॻाढ़ो आहे। सो ट्रेन जो को इशारो शायदि न आहे। ट्रेन में देरि आहे, छो जो ट्रेन जेॾी महिल ईंदी आहे उन टाइम कंहिं न कंहिं पासे ॾांहुं साओ हिकिड़ो निशान हूंदो आहे। ऐं वण तव्हां ॾिसो। बिन कासिम स्टेशन पिपरीअ वारी। दोस्तों, ये ट्रेन अची रही है, शायद वीडियो के ज़रिए तव्हांखे एतिरी वेझो अचे तव्हांखे नज़र ईंदी। ऐं ये बिन कासिम तां गुज़री रही है, पिपरी वारे बिन कासिम स्टेशन तां। वो लांडी वारे पासे बीहंदी वञी ये ट्रेन। एयर कंडीशन ट्रेन है, एयर कंडीशन। आखिर में 2-3 गाॾा अहिड़ा अथव जेके एयर कंडीशन में न आहे हुनखे। बाक़ी हीअ ट्रेन ईंदी लांडी स्टेशन जे तरफ़, हितां गुज़री बिन कासिम तां।